हिया अरे हिया लिबलू कमर लचकावेरा तो पूरा लील जानो हो कमर लचकावेरा लिबलू हो हे बचिया बचिया हो रे तोर मां कंता मान लागन हम चुपचाप बानी थाना का छेड़ा मत छेड़ा तू ना थो पात पहन ला बहुत है गोरिया जातरी जंगल में हम चलो मंगल कर जाई कितना दम चिकनी चिकनी कमर है जी साफ खत्म हो का हेरो बगलन धना खत्म चल जब पानी पिए दिमाग में नहीं तोहार बात है घर ला केल भाई खाली बता से दिल में प्यार बा बचिया तता तो लिबलू अरे यो भाई किलो के चुत्तर बा है तगमगा हम कहता नहीं कि बहुत घोर अनर्थ हो जाई कितना तोहरो बा हो छी छी कम्बा पेनी बना के ना अरे दुष्ट बालक बालक हई आवा हो भागत काहे बड़ा आवा हो जितना हम शांत हई ना अंदर से उतने हम क्रोधित हई ये बचिया तू हमार ना रूपवा तोहार लागे इतना न ब्यूटी यही से लोग कहे हमारा के क्यूटी कच्चे देना दिल में समा जानी हो ए कमर लचकावे नी तो पूरा खा जानी देखा बचिया ई महात्मा के तू पीछा छोड़ द तू अपना घरे जा आई बचिया कौन लाती खो बरे गो पर बा हम संगे चलो काहे ना चलता से प्यार को लो तो के लाइन मार तनी पता तोहर माई वो संस्कार नहीं खन देले बिया हम करबे करब कुछ हो जाए तो रे से चलो ना रे अरे दुष्ट बालक चुम्मा हम चल जाएगा चुम्मा ना तो बहुत बड़ा श्राप दे गो चुम्मा तू मुझको उधार दे आहा आहा एगो चुम्मा तू चलो मसन हा गाला का तुम सोन का दो तो दे जो बचिया ई का बोल रे कुछ घर में कदम डालते हो पूरे पता चल जाई हाँ। कि ये घोड़ी के छनल का होला मुर्गिया जान हो जाई कितना वाइब चलता छिना घूम जाए तो का तो से प्यार न होई तो अब का होई आइ तो अगली बार से जलूले ले लम लड़की जवान हो गईल आ पागल भी तो ओकर कहीं बियाह ना होखी लड़का मिला तना इतना जल्दी आय ओकरा संग संग के लड़किन के बियाह हो गईल कहीं लड़का खोज के टाइम टेबल पे बियाह शादी कर अपना घरे चल जाओ आखिर पागल सही रही तब ना कहां आई हो मैया अब जाते भाई तेरे हो फूल में हो जा रहा तू रंग के आई का जी बुढ़ाऊ अरे ये कैसे रे अबे देखनी 1 घंटा पहले तो ठीक ठाक रहला पछवा ई पेट कैसे निकल गेल रे गरम गन तुरंग के हो गल घरवा में जाके लड़का होके हो जाला और मैं को लगा अरे छिना सवाते के रख कर पकाते पापा आई दादा ई का कैसे ही हो गइले ए सावत हम तोहर माई हई राड़ सवत ना हई भूत कर देलस हमरा को कोना मोना के कइलस हम दी कौन आदमी करिया आई कोनो ओ झइट के चल गइल का ए बताइबी है ई साथ पागल का कमर लेके ढील ले ले एगो के टिकिन करा के अरे चुप है कौन जरा तो डोट को के करा पर फेंक देले भाई दिन भर रवा का मारतली गली गुचा बगल से का होखी पापा के चिन्ह तरू के तो के तू ना मना भूत कइल से के हम दी के नाम दे रास्ता में लइहे आई हो दादा कौन जादू मंत्र से एकर पे आई पता पात ना ई तो साफा लइका चलत है ना गुदु गुदु है बुझात हो ना खेखरा चलो खेखरा ना होई तो चल रे एक देखाई जा बढ़िया से हाउ जने एगो बाबा आवे न कबो कबो दोरिया पर झाके उ कहां रहे ना बुढ़ऊ ना छोड़ बेकरा के ना छोड़
ई तो का बिगड़ल बिया ई बहुत गलत काम कैले भी हमारा संगे। का कइले बे हीरा हाँ, हमारा मस्जिद पे जाके मुतले बिया ना छोड़ा बेगरा के। छोड़ के जाए हाँ, ओ मां का घोरी है ना कितना के जिंदे जान तू इंसाफ कर गुरु, तू इंसाफ कर हमारा संगे। साफ पैसा और बोल साफ बा जवन जवन कहबे तमन दी भाई। 7 को जाफर चाहिए, ठीक बा मिली दारू चाहिए वो मिली और हमारा के खसी चाहिए गुरु। चल मिली और कुछ चाहिए ना चल चिया बोल को जो चल मुड़ी पड़ा जुबान तक तू हमरा के देबा। जुबान लेने का मौसिया के दिन 12 बजे तोरा के मिल जाएगी जो पड़ा मुड़ी चला कैसे मिल जाए बच्चिया। ठीक बा बाबा जी। सुंदर कहूं क्या चल हेलो बाबा हमारे चुप जो बच्चिया आज से अच्छा हवा देना ही है जो तो मायके बाबा हम निमन निमन आदमी जाके गोड़ बच्चिया का समस्या बा बाबा समस्या ही बा के बार काच कुआर लाई की चप्पल निकाल आई हुई बाली बाबा तो हिम्मत कैसे भइला बाबा के सामने चप्पल निकाल के बोल का समस्या बा बोल। समस्या ही बाटे कि हमार काच कुआर लाई की 18 साल के पेट से हो गइल बिया। आखिर कैसे हम एक बाइक के घर में घुसते ए दुष्ट औरत बैठ तू का करे हमरा पहले तू का करे हमरा कुटिया पहले रे दुष्ट बालक ए बाबा वो करे के तो हम लेके अरे सवारे के ए बाबा ये कर इहे हमार लड़की जन पेट से भी हम लिया के आइल माने दुष्ट औरत ए गरीब के दुश्मन दूसरा तोर माय के बता जल्दी से लेके एकरा के हम कुटिया से दफा हो जाओ। तोर माय के कुटे हमने के आके नहीं खंडोरी तो में ऐसा मंत्र मारब कि तोर दोनों आंख गायब हो जाई। चुप करे हम ए बाबा को यार कवर नहीं दिया नजर लगा देले भाई साहब लड़की काच को दिया कैसे बिया ये कोइला ये खराब पर नजर कौनो के ना पड़ हैया घोरी शराब देले हो हैया घोरी के देन हो के पेट फुलल बा की गई बा ए बाबा ई का को तन रोबा निमन निमन के ठीक कर पेट काहे को दनी हमर बाची के हमर बाची आसाई बचिया तोहरे लेखा एगो औरत छटपटात रहली हो दर्द के मारे ओकरा के जात नहीं वन में जड़ी लिखा बारे खातिर तब तक ले बड़ी छड़ान छेड़ लेबी हमरा हाथा बनाओ धरा को हाथ नहीं लगे ले दे ऐसा मंत्र मार के मुंह बड़ा उल्टी कर लगे खून का चल मसान ए बाबा छोड़ रे ए बाबा का रे हमार बाची पागल है कुछ बोले हम जान तारा धुरिया में लौकता ते बारे बाबा अब से चुप करा दे बचिया ये सब बाबा से तबे है पेटवा पचा चल। आ कुछ बनारस घाट की शमशान घाट का ओगर चल मार तू ना गायब हो जा। मार दे आवा ले ले हां बंद कर हो बुढ़ा है का खोल के मुंहवा बांध चुपे ए बच्चे ई पागल बिया का हो गाल खजवा मुंह छुआ मार पट दे गलिया लात होई ओकर पागले के देन बाकी भोगतिया ए बाबा उला पर बाची के ठीक कर दे कि कोनो रास्ता नहीं के एगो रास्ता बा बचिया सिर्फ तोहरा के देख के हमरा बक्सत न तक ऐसा शराब देती खून उल्टी करी तोरे मैं खून उल्टी कर चुप रह ई भोसड़ी धर ले यार अब या कर भोका से बाबा अरे बाबा ए बाबा देखि केहू बिया ना करी बोल ये बचिया एकर शराब वापस ना हो सकेला ओए खा ले खा शरीर ले ले बल एकरा के एगो उपाय बा हां 21 दिन पीपर के पेड़ पर जल सुबह सुबह दिवावो
हाँ ये धीरे धीरे खत्म हो जाई। धीरे धीरे बाबा देखी काम घर देखी तो का कोई बात पतल बा कोई खाई चिड़ै बात है मधुमक्खी के छाता लगा के अच्छा अगर पागलपन बनाओ यह ठीक हो जाई। जल्दी मत हटा, मत कुटिया मत हटा। पागल ठीक हो जाए मतलब क्या हाँ लेकिन चिल्लाता जय हो बाबा। आई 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 आवा हो ए बाबा हते ठीक हो जाना मुंह मांगा ही ना और बके अरे पकड़ा लिकाना हैदराबाद 85 के नो घरवा में से तब पूरा गौवा राख हो जाई। ना बाबा हम ती भाई चल जाओ।